समाचार बा सजा दरबार बा और बाबू से बताई दी हाँ मंदिर तैयार बा अयोध्या से दौलत गाना बढ़िया समाचार बा सजा दरबार बा बाबू से बताई दी हाँ मंदिर तैयार बा बाबू से बताई दी हाँ मंदिर तैयार बा बबतन के भीड़ लागल लंबी कतार बा लंबी कतार बा बाबू से बताई दिया मंदिर तैयार बा बाबू से बताई दिया मंदिर तैयार बा सुबह शाम राम लेके लागे अदालत आगे आगे गदाधारी करत वकालत सुबह शाम राम लेके लागे अदालत आगे आगे गदाधारी करत वकालत आई जे सररिया में ऊपर बेड़ पार बा सजा दरबार बा माई से बताई दिया मंदिर तैयार बा माई से बताई दिया मंदिर तैयार बा राम जी का मंदिर तैयार हुआ है तो भैया जी हमारे क्या कर रहे हैं कौन कौन जाना चाहता है राम जी के दरबार में जरा एक बार हाथ उठा लीजिए कौन कौन जाना चाहता है राम जी के दरबार में तो भैया जी क्या बोल रहे हैं बड़ी अम्मा दादी सब लेके आई राम जन्मभूमि बड़की अम्मा दादी सब लेके राम जन्मभूमि दर्शन करैया जनवरी के देखो 22 जनवरी के बड़का उपहार बा सजा दरबार बा माई से बताई दिया मंदिर तैयार बा माई से बताई दिया मंदिर तैयार बा माई से बताई दिया मंदिर तैयार बा अयोध्या से बोलते